मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके पुचाळो सुभाष चौहान। आज हम कांई केर छा कतो जो समाजेम मनक्या जन्म लच, जन्म लेजार बाद तो जन्म लाचा हरेक मनक्या, कीडी मुंगीन भगवान जन्म दच, हनुज मानवीन भी जन्म दिनोच। पण एक एक मानव लोक मानवेरो आचो करन, आचो कर्म करन, आचो धर्म करन, ओरो फल ले जावच। असो एक महान विराळू गोरूरो गोरभाई, गोरूरो महादयाळू छ, जो कर्नाटक राज्य, जो विजयपुर जिल्ला, इंडी तालुका माई भीमू एस राठोड कतो कती भी पूछो से लोकुन मालम छ। असो एक महान दयाळू कांबार आज जो 38 year when 39 years कतो 39 वर्ष कांबार ओरो पादार्पण वेरो छ। ओर बले own 39 years happy happy birthday कहते हुए जो 39 ವರ್ಷದ ಶುಭಾಶಯಗಳು। जो का कतो मनक्या जन्म लच, पण कांबार आचो कर्म करतो का आचो काम कियो तो ओरो नाम अमर रच। ओर बदले ई जो मनक्या जन्म लिदोच, आचो कर्म किदोच, आचो कर्म करन जो आज बीजापुर जिल्ले का कतो जत ओरो नाम अमर छ। आज एग्जाम्पल जो ई भीमू एस राठोड क्लास 1 कॉन्ट्रैक्टर छ, जो कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा माई जो ओन आये थोड़ा बहुत लाभ तो कांबार गोर गरीबी वास्ते कांबार दान धर्म करतो रच। ई भीमू एस राठोड जो देवस्थाने माई आज एग्जाम्पल आपण जगनू महाराज कार्यक्रम छ 5 तारीखेर जो जुलाई महिना 2024, ओत भी ओरो घणो मोटो हात छ, पण जमणे हाती दितो तो डाय हातेन मालम वेनी वसो काम कर जको ई भीमू एस राठोड छ। एग्जाम्पल हमेन कांबार जो डफड़ा वाळेन बाईन नचाय वास्ते जो हमेन बलायच, कम से कम हमार वास्ते 50,000, 40,000 खर्च करो छ ई भीमू एस राठोड। ओर बदले हम कोटि कोटि प्रणाम कराचा। आजी कांई कांई दान धर्म करतो रोच मारो भाई कतो कांबार, जो कोई गरीबेर पेटीर जो वाया वास्ते पिसा न रतो कांबार, ऊज गुबरन कांबार वाया करावच, जो इंडी तालुका माई बीजापुर, जो बीजापुर जिल्ला छ, ओर आजू बाजू तांडो आवच, वत करावच, कोरू गोरून से मालम छ, ई जो भीमू एस राठोड। हनुज जो कोई भी कांबार गुड़ी बंधाय, ओन मूर्ति दान करसो काम करच गुड़ीन ई भीमू एस राठोड। हनुज जो कोई अनिवार्य वागी, जो कोई हॉस्पिटल चले गे, उनको पिसा छेनी कतो, खस को धासन जान कांई ती हेल्प करे आलो छ कोई भीमू एस राठोड छ। हनुज कांबार कोई अनिवार्य वागी कोई मरगे, स्वर्गवासी वेगे, इंडी तालुका माई अथवा बीजापुर जिल्ले में तो कांबार धासन जान कांई ती ओर हाते ती थोड़ा बहुत हेल्प करन आवाळो ई भीमू एस राठोड छ। ओर बदले असे मा दानी लोकुन आपण जो दुनियान दकाळे तो आपणे भगवान आचो करच करके म केतो हुयो। कने कांबार जो मनक्या आंग आरोच अथवा कुण दान धर्म करोच ओन भार काढरो हमारो काम छ। एक एक लोक कांबार हमेन कच की तू केवल शंकर पवार प्रचार करेची, नरेंद्र राठोड प्रचार करेची, किशन भाऊ राठोड प्रचार करेची, पण हम हरेक लोकूर प्रचार कराचा, का कतो ओंदुर आंग पास देखन प्रचार कराचा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय हमूलाल, जय भीमू एस राठोड, जय सेवालाल। तो भगवान आयुष्य आरोग्य सुख संपत्ति देणो, जय सेवालाल।